संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त संगवारी हो, स्वागत हे फिर से एक नया व्लॉग में। त संगवारी हो, आशा करत हों आप मन मस्त हो, स्वस्थ हो अउ अच्छा खासा चंगा भला हो। हमू मन ठीक ठाक हन। अउ सुबह सुबह हे नाश्ता का बनाए के तैयारी करे? का बनाबे? सूजी, सूजी। हाँ, सूजी वाला। हाँ, सूजी के बनाबो। हाँ, नमकीन वाले। सूजी, अउ काटे ला। सूजी वाला नमकीन वाले बनाबो। हाँ? मिर्चा प्याज अउ काटे ला। त संगवारी हो, माँ गे रिहिसे बोलत हे नाश्ता बर का बनाबो करके, त नवा का बनाबो, उपमा बनाबो आज, उपमा सूजी वाले के, मीठा वाले नहीं बनाना, उपमा बनाबो नमकीन वाले, मस्त लगथे। अउ ये हे तरफ मोबाइल कोचकत बैठे हवय। हमर गुड़िया हे एक बार उठ के सो गे हे। के बजे उठे रहिसे? 5, 5:30 बजे के उठे हैं। 5 बजे उठ के खेलत रहिसे, अभी फिर सोइसे हा। अउ का, तो चलो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। पीबे? बड़े वाला में थोड़ा से हो, ओमा ज्यादा है। उल्टा है, पता है, ये बड़े कप है लेकिन चाय कम है, वो छोटे कप है लेकिन चाय ज्यादा है ओमा। पीबे त पी ले, ओला मैं पी लेथों, ओमा आधा पीहूँ लेकिन ज्यादा नहीं पीहूँ। है? चाय पी रे? पूरा पचारा कड़क तो तब पीथस ते हैं, तान अच्छा नहीं लागत पीथस। संगवारी हो, ओकर आदत इसने बना के देथों मैं रोज रोज, इतना मेहनत से बनाथों। हैं, तेकर बाद ये ऊपर में रख दी, ठंडा कर दे, एक बार पचारा होई। दिखा। भूखा गे हो। तो का गे, भूखा गे हो। एकदम नहीं मिले ना तो नहीं से किट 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 करथे। नहीं मिलत के। चल मैं आता हूँ जी। तो नहा गे? नहाए कस तो नहीं दिखत हस। ऐसे दिखत हस बे नहाए कस। गुड़िया सो हे अउ हमन हे हॉस्पिटल जाना है। नहा दो, अभी नहाबो आबो, फ्रेश होबो, फिर हॉस्पिटल जाना है। थोड़ा सा रूटीन चेकअप एकर बीच बीच में करवाना जरूरी हवे संगवारी हो। तो आज बुलाए डॉक्टर है तो आज जाबो। और माथा में चटा के ठीक है, यहाँ देखती देख तो। अरे मैं खोजत हूँ कहाँ है। ये संगवारी हो, कैमरा में टिकली खोजत कहाँ है करके ले है, एकर हेल देख। ठीक संगवारी हो। बताना चाहिए ना तो। और माँ मन हा, एक झन माँ झाड़ू पोछा लगावत रहिसे, एकर यहाँ माँ पोछा लगावत रहिसे। तो खाना बना ले, का सब्जी बनाए? बढ़िया। बड़ी आलू बने, सोयाबीन के बड़ी। हमन के सोयाबीन वही चोकर वाला बड़ी होई। अउ एक झन माँ भी नहाए बर गे हवय। ठीक संगवारी हो, बने रहो व्लॉग में। मैं देख के सीखा था कैसे नहाना। सीख सीख, काबर आवे, आगे चल के तू ही नहाना है। डर लागथे, देखे भी डर लागथे मोला। हाँ। ना बेटी। एल्बम ला दिखाओ। संगवारी हो, ये हरे शादी के एल्बम, आप मन ला दिखाबो, शेयर करबो। जब शादी वाला वीडियो वगैरह डालहूँ ना, तब ओला भी साथ में बीच में दिखाहूँ। तभी जो का देखे वाला साड़ी निकाले बर आए संगवारी हो आज, वो साड़ी मतलब पहिन पहिन के बोर हो गए, तो एक आध ठो कुछ घर पहिने वाला साड़ी देखत हवय। एक साड़ी है, बहुत सारा ये देख कलेक्शन है, और ऊपर में अउ रखा है। हाँ, तो वहाँ का साड़ी कमी नहीं रहे ना, हमरा मन का साड़ी, हमन का साड़ी की था, हमन तो साड़ी पहिने नहीं हो तो जींस कपड़ा वाले। मैं दिवाली साड़ी दिखाता हूँ, फर्स्ट दिवाली। एकर फर्स्ट दिवाली के साड़ी हरे संगवारी हो ये ह। देख सकत हो, दे, के हजार के है? 500। ये साड़ी बकवास लगत हे। घर पहिने बर ठीक है वो, मोला पता नहीं अजीब टाइप के लगत, कलर है एकदम। ज्यादा झुक मत दिखा, मैं निकालत हूँ, हट, बताबे तोला झुकना नहीं, चल हट हट, मैं देखा नहीं करत हूँ। ठीक तो लगत घर पहिने बर। हाँ ठीक है, नॉर्मल घर पहिने बर। मैं बताऊँ, एक दो ठो ले लेते घर पहिने बर। हाँ। ये घर पहिने बर ठीक है भैया। हाँ। एक पीस आथे जी, इसमें साड़ी है। हाँ, ये चिकनाहा डॉल है ना। हाँ, ये ठीक मन ठीक नहीं रहा। अरे, वो व्हाइट कलर के मैं लाए रहे ना तोर बर, वैसने टाइप के कलरफुल वाला साड़ी लेबे, पता है, एक दो ठो घर पहिने बर। संगवारी हो, अब हो गे खाए के टाइम एकर। चावल अउ बड़ी, काय बड़ी है? रखिया बड़ी। अउ मोरो भी भात अउ सोयाबीन बड़ी, यानी कि गुदुम बड़ी। अब होवत हे हॉस्पिटल जाए बर रेडी। अब अतना टाइम के 12 बजे के रेडी होवत हे, हाँ। के बजे के रेडी होवत हे? खाना खाओ। 12 बजे नहा के आया, खाना खाया, आधा घंटा हो गया ना, लेकिन आधा घंटा होत 1 बजत हे। और फिर मौसम खराब होवत हे। अब पानी गिरी, पिछले हालत में कहाँ जाए, पानी पड़े जी, लफड़ा हो जी। पानी गिरे तो नहीं जाओ ना। मौसम लेकिन कहाँ? गंदा स्वाद है। एकदम ज्यादा गंदा नहीं है। सीधा मन थोड़ा अजीब लगता है। तो रहू कहीं बाचे, वो तो टिकली उकली लगाए नहीं है, फिर तानते हैं। बहुत टाइम करत हस, पता है ते आज। ते पानी गिरत बोले तो फिर मैं आराम से करा। ये तैयार होके रही ना, का पूरा का तान कुछ निकलबो। नहीं, वो मैं हाँ पानी गिरत ऐसे कि तो मैं तैयार नहीं हुआ था। पानी नहीं गिरा रहा। ये कैंसिल जाना, मत लगा क्रीम पाउडर, क्रीम पाउडर वेस्ट मत कर। हाँ, क्रीम पाउडर वेस्ट मत कर, नहीं जाऊन भाई, ये गरजत हावय। पानी कभी भी रद रद गिर लफड़ा हो जी, बता कैसे करबो? हमन हॉस्पिटल जावन त नहीं, ये समझ में नहीं आता। संगवारी हो, घटा देख सकत हव, कतना खतरनाक, बाप रे, पानी गिरने वाला है जोरदार। ले ले। लगा ले, हवा चलत हे। जा भैया अंदर बैठ जा फिर। तो मैं मौसम के नजारा दिखाए बर जात हूँ, मतलब छत में। ये छत, ये मौसम, पीछे तालाब, पानी भर गए, अच्छा खासा पानी भर गए। संगवारी हो, बैठ के हमन इंतजार करत हन, पानी कब गिरही, त कब छोड़ही, त जाबो, ऐसे करके। अभी गिरे नहीं है, क्योंकि अभी गिरे के इंतजार करत हवन, काबर कि मौसम अच्छा खासा बिगड़े हवय, लेकिन गिरत नहीं है पानी ह, टुप टुप बस होवत है, है ना? कैसे करबो? ये फंसा के रख दिस हमन ल तो। गिरत रे, आम देख ना दे, ये देख कतका पानी भीग जाबे, थोड़ा थोड़ा पड़े भीग जाबे त। है? फिर वेट करो संगवारी। अरे यार, अब फाइनली जावत हन संगवारी, पानी छोड़िस दिस। बीच में गिर जी थोड़ा बहुत, तो हल्का हल्का गिरत हवा, कंफ्यूज बस का, तो बस अच्छा निकलना ही ठीक रही। नागिन घर। अभी फिर शॉपिंग करके आई, इतना सारा देख सकता है। दे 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 दे। और मन मारा था, देख संगवारी हो दे। मत दिखा कहा था भाई, काबर नहीं दिखाऊं? त क्या करता को दे माँ? बढ़िया ना 190। बाजार में लेबे त 300, 350 रुपये मिलथे। एकदम मस्त, लेकिन वो रेट में अच्छा लगता है सामान। कितना लगे इसे ला? 190। 190। ये कितना खरीदे है? ये है 100 रुपये ना, 95 रुपये हरे का? हाँ, ये है। एक ठो कहाँ, एक ठो? ये 150 में दो ठो वाला। खोल के दिखा, खोल तो, खोल, देखी नहीं हूँ मैं। ये वाला ज़्यादा अच्छा लगत कलर, ठीक है ना, ओढ़ाए बर। अउ हमन ह का खरीदे बर गे रहे? नोनी बर कपड़ा लेबो कहिके। हाँ, थोड़ा बड़े होई तब होई, छोटे छोटे नहीं, तन भाई के दे मैं देखी ना। ये दे नोनी बर पूछे। अउ का है? वो मोर टॉवेल। ये टॉवेल एकदम अच्छा है ना वो। बस अतने कन है ना? क्यों कुछ अब मोला तो अब्बड़ कन ले जैसे लागिस हे। पैसा बड़ा कमा। करना 715 रुपये, ठीक तो है यार, अतका कन के। ये डबल बेडशीट, दो ठो गुड़िया के ओढ़ाए बर, ओकर पोछे बर, एक ठो टॉवेल, बहुत सारा लेना मना। अच्छा लगत कलर। सो हे, उठत। जान निकालना भाजी मन ला। लाल भाजी हे, का का सब्जी ला हव? अउ भिंडी ला हव, बरबट्टी ला हव, टमाटर ला हव, 100 रुपये किलो। टमाटर के रेट कम नहीं होवत हे। मुनगा या चुचुटिया ल भुला गे हव। कोनो बोले नहीं हो मोला चुचुटिया लाहू करके। मुनगा बोले तो मुनगा याद हे। ये दे मुनगा, खीरा, टमाटर अउ भिंडी अउ का ला हव? करेला, अतना कन ला हव। बढ़िया सोए हवय संगवारी हो, भयंकर सोथे रे। दिन भर नहाथे, ज्यादा सोथे। अउ दिन भर नहाए, अउ दिन भर सोए, रात में जागही आजे ह। त अब होगे खाए के टाइम। का का बने हे? आलू भुंजी और बरी। आलू भुंजी, बरी। त संगवारी हो, आज के व्लॉग बस इतना ही। मिलबो नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगर वीडियो अच्छा लगिस त लाइक कर दू और जेन जेन चैनल में नया हो संगवारी हो, सब्सक्राइब कर दू। मिलबो नेक्स्ट व्लॉग में।